सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा।